जय भवानी, जय सेवालाल, संत रामराव महाराज। तम देखरेचो नगारा भवन यूट्यूब चॅनल, जाधव राजू, राजाराम तांडा, मंडल कांगटी, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी। गायक कवी जाधव शंकर महाराज, राजाराम तांडा, मंडल कांगटी, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी। 15 तारीख, 11वा महिना, 2025, चिंतामणि तांडा गुडी कार्यक्रम। रेडला। आपणो माई छ काई करे? माई छ। मम्मी लो माई। हा, अबे लोगू बड़े प्रेमेरो भजन चालरो छ। हमार गोर सिकड़ीवाळ महाराज भी कर्नाटकेती आयो छ। आज ई चिंतामण टांडा हमार भाई भियान डायसान नायक कारभारी हमारो चंद्र महाराज पुजारी। पण बाबू सिंह महाराज जे हमार टांडेर माई आये हो, पण जना ये सतेर जे आचे मार्गेन चालरे छ, जेरे सारू बाबू सिंह महाराज ये तांडेर माई आयो। रामराव बापू भोग लगाडतो तो आता आतो तो। आपण एक सीमारेर वात छ, एक गामेर वात छ। कतानी आज एक शाल आणि एक टोपी, एक माळ। महाराज, इतिहासेर माई हमार महाराज केरे छ का सेवा भायान कुण घालो तो रुईरो पटल्या। रुईरो पटल्या जाग दिनोच पटले जे बेटबेटा कोनी येते, केई मरण डगरगे, पण बापून जाग दिनो, वो जागे पर पौरा काशी बणगीच। पण ई नारदेर गादीच महाराज, नारद भगवान भजन करतो तो। हा। जेर सारू शाल, ई टोपी आणि ई फूलमाळा, फूलमाळा हसतो चेहराच। हा। जेर सारू जे टेमे ऊपर आणि जे आची वाक्शा, ए गादी ऊपर जे नारदेर जे व्यासपीठ पर आचो बोंडो आणि खराब वाते शाल भांदच, कीर्तन करच कोर कोर, शाल भांदन करच, का खराब वाते हे रत्ती हेट जायर छेनी। हायनु करतानी शाल टोपी रावळा मान दिरे, हमार टांडेवाळ, भाविक भक्त, हमार डायसान नायक कारभारी पुजारी, उंदेन याडी जगदंबा, सेवा भाया, रामराव बापू, बाबूसिंग महाराज, उंदेरो आचो काम करिये करतानी प्रोग्रामेरो भजन चालू छ। बोल भवानी माता की जय। सेवालाल महाराज की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। महाराज, ई गोर शिकवाडीर वात, लाका बणजारा वेतो, लाका बणजारार जे झांज जे कत सागरेर माई डूब जारी ती। हा। सागरेर माई डूब जारी जना गुरु गोविंद सिंग भार लंगायो। हा। वो इतिहासेर माई सेवा भार आंग 350 वरसेर वात छ। सिंधु नदी पर जे महाराज, सिंधु नदी पर जे आपणे राजाती जे युद्ध कीदे, अन जे आचे पर्वते कंती जे आचो काम करते आये, आपणो लाका बणजारा, जेको ये घणे दनेती आमेलो जको छ। इतिहासेर माई जे आजेरो धज, धजेरो गज, गजेरो करण, करणेर इडान छेडा करी शास्त्र जे वरली वात छ महाराज। अन इडा छेडार जको इडार जे कोरकोर छ, छेडार आपण चासे भाई छा। हा। आपणो रणसूर गोरमाटी जना व्यापार करतो तो, जे दिल्ली बंबईनी व्यापार करन नजर व्यापार करतो, तो कोरी कोर भूके मर जाते ते। आपणो रणसूर गोरमाटी पवित्र छ, पण ये भगवानेर याडी जना महाराज, जना याडी जे मूळ माया जगदंबा कत इतिहासेर माई आतानी देवेरो काम किदी छ। आणि झापा भक्तेर माई जे जागार माईती निकळी याडीन केलाग तू कलागो कती लेदणी ला तार कोथळी माई रियू। पण स्वतः जे शीतळा पवार जे भाईरो जीव दे दिनो याडी जे टेमे ऊपर। आणि याडी जे लिंबे डोळार माई बेटीच चोको पुरेरो कारण। जे कारण जे भूमीर जो चोको पुरच आपणो समाज, पुरो समाज। ए मायान याडो हवेरो छ हो। देवेन घोर पडो छ रा। मायान याडो हवेरो। जळ थळ भिया भरो सागर। वा, वा। ओ महादेव बापू आये उत्पन्न। अन देव धन ज्ञानी जावच हो। मायान याडो। देखो, जे सोमेश्वर भगवान जे पिंडदानेन माई जर भजन बोले तो आदिनाथ भगवान केना जमणे भजा परती बरमेन किदो, डावे भजा परती विष्णु किदो, महेशेन तयार किदो तो। पण निरंजनेर माई महाराज, निरंजनेर माई नीर, हा। नीर आजी निरंजन। जरूर। तेती तयार हेगे ते, अन जे भेन जे अष्टवा भेन वेती, 17वी भेन जे अष्टवा कन जलमेन आई ती, सोता भेनेन गलगो थो, हा। अन सोमेश्वरेन हरदे किदी जना, ई छाती फाडताणी याडी बापेर हरदेर माई आताणी, अन जे माई पेटेर माईती भार आई ती याडी, जना जे कुण निरंजन जे टिको लगाडो थो, करताणी तिन्ही देव इतिहासेर माई जलमेन आये ते जलमेन। हा, ई भजन सांभळताणी हमारो नारायण पवार, हेच तांडे रहिवासी, ओरे सामुती 51 रुपया स्वीकार आवच। परम पूज्य रामराव बापू, ओन सकेतीर काढिये। बोल। हा, पुराणा खिराबाई, हेच तांडे रहिवासी, दोई बाई भिया सामुती एक 50 रुपया स्वीकार आवच। परम पूज्य याडी जगदंबा, ओन सुकेतीर काढिये। हा, हमारो बंशी नायक ये तांडेरो रहिवासी, भजनकारी, हमारो सुभाष महाराज। देखो, काल आणि देते पण आज भगवानेर नामेर माई थोडसे कोण आयचा। हम जादा बोलणार 10 मिनिट ढेर। हा, ओरे सामुती 51 रुपया स्वीकार आवच। परम पूज्य रामराव बापू, ओन सुकेतीर काढिये। हा, शंकर राठोड, इरकपल्ली तांडा, उमला नाईक तांडा। देखो, आवडा भगवानेर सतीर जे भगत छ, ओर याडी जे माई वसरी छ, झापा भक्तेन वसियत याडी सती, हुना सती, असो वसरी छ, करताणी 21 रुपया दिनो, याडी जगदंबा ओन सुकेतीर काढिये। ए मायान घोर पडो रे, देवेन याड लागो जरा। मायान घोर पडो रे, देवेन याडो लागो जरा। हो, सेवा भाया जे हमारो इतिहासेर माई महाराज को सूरखंडेर माई सेवा भाया गोतो महाराज। पण माने कोनी लारेर आपणो समाज। राजार मिंडान काट नाके। काट नाके पण ओर आतरे पोटी कोनी धोये उंदार। धोये कोनी अन सेवा भाया सारी रात याडीरो नाम गजाताणी। अन जे ओ मिंडान तयार करताणी होटो मेलो, सेवा भाया केरी सिर काटेवाळो। हा, पंडित राठोड, कारभारी तांडा, ओरे सामुती 21 रुपया स्वीकार आवच, याडी जगदंबा ओन सकेतीर काढिये। हा। बाबू। बाबू। हा, बाबू, सविताबाई चपटा तांडा, उंदेर सामुती 21 रुपया स्वीकार आवच, याडी जगदंबा, उंदेरो संसार सुकेतीर काढिये। बोल। ए मायान याडो वेरो चाहो। ए याडीन याडो। हा, तिन्ही देवा बापू जलमरवे। माया आई छ देख र आन। आन दे मदन ज्ञानी आओ। तिसरे भागेर माई निरंजनेरो भाग भाळी, जे तिसरे भागेर माई मूळ माया डाये पाकडीर माई जे याडी आई छ, अन जे ओम करन जे निकळो, ओम जे आकाश छ, सोमेरो सप्त पाताळ छ, अन निरंजनेरो बेटा मोटो कापजो, ओर माईती सूर्या चंद्र एक जो वेगळा नाळी छ, नाळी। हा, ये भजने सांभळन हमार ये गुडीरो पुजारी चंद्र महाराज 50 रुपया स्वीकार करच। अब येनच के मेले छ, ओ, फंदरी घालते ते कोनी, पालता घालताणी वाया करते ते। कुळी आओ, कुळी जाओ। तो आप काई कोळी आओ, कोळी जाओ के दे रे छे, पण कोळी किसे ना? कुळी आओ न कुळी जाओ। कुळी माई दक समाळा, धोळो घोडो हसलो, झुमकी तलवार, पातळी सवाल, मुंगे अतरा डावो, तल्ली अतरा भोळो। ई युगान युगी ती आरी जको वाते। येन छोड दिने, फंदरी घालेर छोड घाल दिने। वो कुळी जाओ छोड दिने। ई कुळी केवडी जारी न मुळी केवडी जारी को। हा, हा, वो तो छूटे छ वो। हा, हानु केताणी हमार चंद्र महाराज, ये गुडीरो पुजारी, 50 रुपया स्वीकार कर। हमारो चंद्र महाराज, देखो, रामराव सेवा भार हातेती टिको लाग मेलो छ हमारो चंद्र महाराज, गुडीरो पुजारी ये तांडेरो, ओर सामुती याडीरी भजनेर माई 51 रुपया स्वीकार आवच, याडी ओरो संसार सुखेती रकाडिय। हा, लालू कारभारी, कतरा? 50। ओर सामुती लालू कारभारी 50 रुपया स्वीकार करच। ओरो याडी जगदंबा, ओरो संसार सुखेती रकाडिय। देखो महाराज, वेळ घणी छेनी, पण देवेर जे कना, तिन्ही देव वेताणी आदिनाथेर जे वेद जे निकळो तो जे तिन्ही देव तयार हेगे छ, तिसरी पाकळी माई मूळ माया आई छ, अन एक टाइम पर जे बरमेन मुचित करनाकी ती महेश, विष्णुन मुचित करनाकी महेश रेगो तो, अन याडीर जे आदि शक्ती करन ओरो हत्यार लेताणी याडीरो जे ओ टाइम पर अत्याचार वेगो। हा, वसराम पवार, हेच तांडे रहिवासी, ओरे सामुती 21 रुपया स्वीकार आवच। हा, किरण हमारो राजाराम तांडेरो जमाई, हेच तांडेरो रहिवासी, ओरे सामुती 51 रुपया स्वीकार। ए माया लयाडो वेरो छ हो। माया लयाडो वेरो छ। अन धले खेळो याडी तारी मायान। दैत्यारो याडी हो कळोळो मचान। अन देव ध्यावा करच। माया लयाडो। हाव, ब्रह्मा महेश भगवान आपणो घडामोड किदे ते। घडामोड किदे जना जे 14 बेटा जे सदानंद कुमार कन तयार किदो। पण एक जे विष्णु भगवान केलागो, एक न खवे, एक जे केलागो, मनु नामेर जे छोरी, शत्रुराव छोरा तयार करतानी सृष्टी घडामोड किदे छ, ये आपणेन जन्मेन लाये छ, उंदरो नाम लेरे छा नाम। हा, ये के भाऊ? हा, पांडू चव्हाण, भजनकारी। हा, ओरे सामुती 21 रुपया आवच। देखो महाराज, हमनेन तो ज्ञान ज्यादा आईनी, थोडेसे गोळा बोल रे छा। ओरे सामुती 21 रुपया आयो, परम पूज्य रामराव बापू पर दया रकाडिये। हा? रामू चव्हाण पवार, ओरे सामुती 20 रुपया स्वीकार आवच, परम पूज्य याडी जगदंबा ओरो संसार। हा, ओरे साथ सुरात लक्ष्मण पवार हमारो भाई सामुती 21 रुपया स्वीकार आवच। हा, अंकुश राठोड जे 20 रुपया, ए तिन्ही भाई सामुती 20 रुपया आवच। याडी जगदंबा उंदुरो संसार सुखीर काढिये। देखो महाराज, रंभाकर माय दक्ष प्रजापतीर 13 तांडरी रे। जना जे टेमे पर एक तांडरीर काई हे बना, रंभाकर दैत्य हेगे, महिषासुरेर हातेर माई जे कुण ब्रह्म भगवान वर देनाको, केई दन बितंड करगे, अन इंद्र भगवानेन सताय लागो, देवेन घोर पडगो घोर। बोले लागा देव मायान आन। लेणो लागो याडी अवतार तोन। अन माया देवेन बोल। माया। हाव, भगवान देवेन केलाग, मन तो केलागो जगा पर जे मायम केलागे, सर्जित बणा नाके छो, बणा नाके छो, पण माल वाली वासर कुण छ? देखो, सप्त ऋषी राणका महाराज, देवलोक आगज बणा मेले ते। बाप जे आपणे जे आग लागो तो देवलोक जे हडकार जे वस्त्र, चक्र, बाण जे वस्त्र एक जना बणी जोको छ। लान बणा मेले छ, याडीन तयार करे सारू महाराज जे काई किदे बना। ब्रह्म भगवानेर दी हात, विष्णुर दी हात, महेशेर दी हात, अन इंद्र भगवानेर दी हात। आठ भुजारी याडी तयार वेगी, तयार। तयार वेगी तर ओरे हेट बेसे सारू शिव भगवान तयार हेगो, तयार। देखो, कता याडी जे, ओ दैत्यार जे मळेर माई जातानी दैत्यान मारी छ। अन एक दैत्या बलवान हेगो तो महाराज। रक्तबीज जेन डाय हातेर माई जे कटोरो पडतानी याडी जे मुंडी काढतानी हार परोली दी हार। धासे लागा रे देवा, वो तो धासे लागा। धासे लागा रे देवा, वो धासे लागा। धासे लागा हो देवा, वो। देव धासे लाग महाराज। धासतानी जे काई कच, जना केलाग खेती थमे सारू छेनी याडी। शिव भगवान हेट काई कर पडगो महाराज। याडी तो कालिकारो अवतार छ। पण शिव भगवान हेट पडगो, हेटेती तीर मार दिनोच महाराज, याडीरो स्वरूप किदो स्वरूप। देवेन बी छोडे वाळ कोळेती, याडी जगदंबा, आजे मंदिरेर माई बेटी वेरी छ, तारो भजन चालरो छ भजन। ए सेवा भाया काम किदो जगे माई। माथो टेका ओर पगे माई। आई वाळो काम किदो जगे। ए समाजेन मायार ज्ञान वतायो। मूळ मायान माया घर बलायो। नाम वेगो सारी ओरे जगे। आई वाळो काम किदो। सेवा भाया, तू जर भजन न बोलतो, याडी केलाग, तू जर मारो भजन न बोलो, हमारो महाराज बोलो, नंगारा कोनी बोलो, पण ये जागा ऊपर जे सेवा भाया इतिहासे माई केगो तो, ई बात खरंच छ। हमारो महाराज ये गोर शिकवाळा बोलो जको, ई सांभळता केजो। हा? ए सेवा भाया काम किदो जगे माये, ए आई वाळो काम किदो। मोगल राजा परिक्षित वता। सेवा भाया केगो, काळेर माई सकाळ करियू मारे गोरमाटीन। घियेती बाटी खरायू कन केगो, पण महान तपस्वी रामराव महाराज आपणे जे वस्तीर माई आयो महाराज, जे हमारो मालकारी जे महाराज बोलो, हाँ। ये देखो, आता टिको लगाड़स महाराज, ये सर्वी जानेन टिको लगाड़स, वो कुणसे कुणसे देवेरो टिको छ। हाँ। ये आता जे लगाड़स, ये सागरेरो टिको छ महाराज। अन ओर माई जे मालकारी जे छ, वो काळो टिको का लगाड़स? हाँ। हाँ, ये भजन सांभळतानी हमारो भिकू पवार सामुती 21 रुपया स्वीकार आवछ। परम पूज्य रामराव महाराज, ओरो संसार सुखेती रकाडिये। बोल। भाया आयु केगो, आयु केगो, आगा राम। देव आये वाळो। जे जागे पर मंदिर विया। जे जागे पर मारी धूणी बळिया। देव हानू केगो, आयु भाया आये वाळो। हो, महाराज, ये जागे पर भोग भंडारो करे हमार चिंतामण नायकेर टांडेर माई। हाँ। टांडो नानक्या सो छ। अन आचे आचे ज्ञान देवाळ जे महाराजेन बला मेले छ। जरूर। करतानी भगवान काई केगो भना, अंगारार माई, नंगारार माई, अन धुळी राखेर माई। बापूर जे निर्गुण निराकार छ सेवा भाया, हाँ। रामराव बापू। आज 1000 कोसे पर जे ओरो वसापत हेणो, तो ये जागे ऊपर मंडपे माई फरो छ। अतिल मारो भजन आयो। के दो महाराज। हेलो, हाँ, अबेती भजन शिर लाभ साधु तांडा हमारो दिगंबर महाराज करिये।